का बात हे जी, आज भारी मूड में लागत हे। 10 बजे के सुतर्री 12 बजे तक ले चलत हे, का बात हे? नहीं जी, तुमन करा बात करत रहे, थोड़ा टाइम के पता नहीं चले। अच्छा। सुन ना जी, मैं ये बोलत रहें, कल खाली हवा का जी? कल खाली तो नहीं हों जी, पर का होगे बतावा ना। मिलथन ना जी, बहुत दिन हो गए। आजकल, आजकल करत हा। देखबो ना जी, मिल भी सकत हन, नहीं मिल भी सकत हन। ऐसे बोलत रहा तुमन। कल मिलिहा मतलब मिलिहा, मैं नहीं जानों। देखबो ना जी। मैं जान गया, मतलब मिले के मन हे। कर लेवन जी, देखथन, मिल भी सकत हन, नहीं मिल भी सकत हन। चला पर मिलथन त कल। हाँ, लेवन जी, ठीक हे। लेवा जी, मैं भी जात हूँ घर, बहुत टाइम हो गए। ठीक। तैं कहाँ जात हस रे, एतना बन ठन के? सिमरन घर ले आत हों ना वो। तैं खाली घूम रे टुरी एती ओती। अरे बाप रे। कितना टीम है जी मोर करेजा चानी। ए दे आतेच हँव जी। अरे थरहा में तो पानी देहे कहे रहिस, मैं तो भुला गे हँव। कनी आ जात होगा। पूरा 5 महीना बाद लोलो पोचो करके मिलत हा जी तुमन। बनाई नहीं ना जी, त कइसे करँव? आज बनिस हे, त मिले हो ना। अउ सुनन जी, मैं ये कहत रहें, चलन चलथन घूमे। नहीं बना जी, जात मोर अम्मा जानही त कुच्चर डारही। अरे चला ना जी एक बार बस। चल दे ना बे जोकड़ी, अत्ता जोजियात हे ता। तोर ना रे, अच्छा सिमरन खाए हस। मर गया भैया।